अरे बाबू पागल से ना जुराई वाला तो जाओ दुआर पर पागल से जुराई बा अगर धीरे से कुछ चला के मार दी तो गप दे लाल का बिग देबो हे जा अरे सरवा कोनो तो मारो पाली दादा ए मंगरू का जल्दी परिग्रहण कर दिया कराई आ दूल्हा दुल्हन के गोबर घर में ढुकाई तू तो जानता बड़ा कि ये लइकनी के सिवा हमरा औरी कोनो लइका लइकनी चुप रहो दादा कोनो पढ़दारी में नहीं के ई बात सोच लो यदि हम लइकनिया के भाई बनतानी तब तो हम लामी चौक के सार लागे तो फेल के करी आ फिर तू बोलियो के कहतर से सार है तब का हुई तो सार तू लो दूध भाई रहलो ई सार ना बनिए एगो काम करो कोनो उपाय लगा के करा दो सदिया धीरे से बुतियाओ हाला जोन करो उपाय लगा के करा दो केहू लेके अब तो तनी सोचे के पड़ी हैं काहे बियाह काहे लेट लागल बा काहे बियाह रुकल बा बियाह रोकल बनी ऐसे कि तनी हमर लड़के लेके चल गइल बा पचिया के सीमा अच्छा अच्छा कलसिया पापा रोका आवा तनी तो परिग्रहण कर दिले ओ पचिया रोग ले जाए आ पाची ना चाहिए हज बियाह कराओ जल्दी बियाह कराओ पहले बाबू काहे रोकल बा काहे ए रोकल बा जे मंगरू काका के लड़की के सिवा कोनो लड़का नहीं के जे परिग्रहण होखो जले बियाह में परिग्रहण ना होई शादी शुभ ना मानल जाए तब बिना परिग्रहण के शादी होई ना हां ना होई एक काम करा बाबू चला ई बात में तमाशा बन रहा कहां है चलो पहले कहे के जाए कि हां एकरा भाई ने खसो ए रुपया गला बनी 8 लाख होई जा लइका के बांध के जा रखे कहां जाए कौन बात है? बिना परिग्रहण के शादी हुई हां ए भाई उठा उठा कहां सेठ जी ऐसा मत करी सेठ जी अगर आज बारात रहुआ हमरा द्वार से आपस लेकर चल जाए तो हमारा कोनो इज्जत ना रह जाए सेठ जी हमार लड़की कोनो घाट के ना होई सेठ जी बिना पगड़ी के लाज रखी सेठ जी मैंने बिना परिग्रहण के शादी करी हम बिना परिग्रहण के शादी ना हुई व्रत वापस चल जाई सेठ जी ऐसा मत करी सेठ जी का जाना लड़की का भाई ना होला ओकर शादी ना होला सेठ जी ना ना ये मंजूर नहीं कि हमरा बिना परिग्रहण के शादी के तरिया मानल जाई हुक्म ना करे शादी ई सब भगवान करावत रहे आज भगवान हमरा के एगो लड़का देले रहते त आज ही हमरा द्वार तो सही बारात लौट के ना जाए सेठ जी हमरा ए में कोनो पकड़ के लाज रखे वाला बात नहीं छे जले परिग्रहण ना होई तले शादी ना होई ते जे हम रह के का कल जाई का बोल सेठ जी काहे कहते नहीं शादी ना अरे बाबू भाई तू सामान सजरावा लेके चल आखिर प्रॉब्लम का बा प्रॉब्लम ये बा कि लड़की के कोनो भाईए नहीं थे चला लड़की के भाई ना हो तो परिग्रहण ना होई तो शादी शुभ के तरिया मानल जाई सेठ जी ये तो बात सही करनी हां जेकर भाई ना होखे उस शादी शुभ ना मानल जाला लेकिन सेठ जी के रोज बात करल चाहते नहीं कहा देखी रो जान की राव हम रो खून के लड़का हम ना नहीं भाई तो बस जानता नहीं कि हमार लड़का तू ना हो हमार बहन भी नहीं थी तार बहन भी नहीं के हमरो मन में साधा रहे कि अपना बहन के अपना हाथे पानी ग्रहण करो हां ई तो बात बा हर आदमी के श्रद्धा रहेला हर बाप के श्रद्धा रहेला कि हां अपना बेटी के जंघा पर बैठा के कन्यादान करब हर भाई के दिल में श्रद्धा रहेला कि अपना बहन के पानी ग्रहण करब सेठ जी तो हमरो मन में श्रद्धा लागले रह जाई का जे हमर बहन मिलियन कि ना मिलियन हां तो रुआ इजाजत दे तिनके के अपन धर्म के बहन मान के अपन ग्रहण कर सकत नहीं वाह वाह कन्हैया अगर लड़का हो गया तो हरा खनिया चला का खूब धर्म निभावला हमरा घर रहते हुए भी
हमार आज भी इज्जत बचा रहल। चल बाबू हमार तब से आज्ञा बा, जल्दी से पंजीकरण कराओ और शादी ब्याह कराओ। अरे यारे भैया बाबू कन्हैया भैया हो धरवा जानी तुरिया हो धर टूटी अति बार घाटी दिदिया हारी जइबा हो धर टूटी अति बार घाटी दिदिया हारी जइबा हो धर टूटी अति बार घाटी दिदिया हारी हेलो हजामी हाँ पनीकरण हो गई सिंदूर दान कराओ आई बाप सिनोरा हो अरे ठकरे ने अब लेके आओ। ए मोटरसाइकिल में, मोटरसाइकिल। अरे कलर का समर लहलो ये दादा। अरे सिनोरा छूटना जाला अरे मले सिनोरा छूटे लगे। अरे अरे गाड़ी में नहीं थे कूदरा में लुकाई बा कूदरा में गाड़ी में सिनोरा छूटला अरे से हो से निरा कराऊ ना हमारा के जमाल है। से हो से निरा कराऊ ना जाने हमारा के जमाल है। आई झोला खर के जमाल है। आई झोला खर के जमाल है। आई झोला खर के हेलो हटा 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 के सिंदूर अच्छा रोकी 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 खींच रहन मिनिया ए काम फोटो कैमरा के ऑर्डर बा भैया लोग के जे सिंदूरदान करा पर्दा मोंटन चलो सिंदूर लगाओ कर गौरव करुणा धारम संसार धारम बुद्धि केंद्र से हो से निरा कराऊ ना जाने हमारा के जमाल है। से हो से निरा कराऊ ना जाने हमारा के जमाल है। हमारा के जमाल है। बाकी दुल्हनिया आज मनगर बिया सुमेला नहीं के रे ठाकुर नहीं हो सुन बोल। बियाह हो करा देनी हाँ अब जाता नहीं हम बारात में हाँ तोला दूल्हा दुल्हन के गोबर कोहबर का गोबर हाँ तो जानते बड़ी ले जो गाड़ी में नहीं हाँ ई तो बात में कोई बिहान हो जाए तो विदाई ना हो काहे जे 5:30 हो गई बा हाँ भाई भिक्षा सवेर हो जाए तो विदाई ना हो पाई काहे जे आज का दिन शनिचर होला बिना तवारे हो ना सोमवार आज मंगरे हो अरे विदाई ना आई तब तो चौथारी होके लगी जल्दी विदाई करी जल्दी बेटी चलली ससुराल छूटल अंगना दुआर। हो माई बिलखी रोवे भैया बिलखी रोवे रोवे लगुआ जवार हो
के बाकी रही जब लड़का बाटे एकरा से भेंट कर ल काहे से तो तुम्हार भाई बन के कन्यादान करले बाटे कन्या थी पानी ग्रहण करवले बा ये लड़का से भेंट करके ओकरा बाद डोली में बैठी है बेटी चलल कतरा टूटल अंगना दुआ भैया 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 कन्हैया ई का कहला कन्हैया हम तो के अपने भाई से भी बढ़ के मनला रनिया तू हमरा संग ई कौन गद्दारी कर देला कन्हैया पता बा ई लड़की के संगे तोहर कौन संबंध बाटे कन्हैया अशोक बाबू हम तोरे से कौन गद्दारी नहीं केले अशोक बाबू ये हमार छोट भाई नहीं अशोक बाबू इनका संबंध बा लेकिन एगो भाई बहन के संबंध बा अशोक बाबू बाबूजी बाबूजी देखी कन्हैया का कहता रे ये बात पे कहीं हमरा सामने साबित करके दिखावस अरे कन्हैया हम तो ये लड़की के भेजे तोहरा लगे कि हाँ गोल लागली तोहरा के तेरा से भेंट करके ओकरा बाद जाई का तो सुंदर लड़की देखते ही तोहर नियत बिगड़ गई ऐसे तीन के साथ भाई साहब ना सेठ जी ना सोचले रही कि ते इतना घात करबे अरे सेठ जी ऐसे बात बोले सेठ जी अरे हमरा घर के इज्जत हमरा लड़का से शादी भइल बाटे और ते लड़की से गला मिलता रे ना सेठ जी ये तेरे भारी छलक बात लगाई हमारे में सेठ जी सेठ जी ये हमारे मेला में का बहन बिछड़ल सीमा है सेठ जी का और सेठ जी अरे वो कले रानी कि पप्पू चला हमारे घरे एक दिन तोर बहन जरूर मिल जाई है सेठ जी आज रवा घरे आईनी हमार बहन मिल गई ये हम कैसे मान ली कि तोहर बहनिया कैसे मान ली ये मगरू किसान का लड़की हवे तोहर बहन कैसे हो गई सेठ जी अगर हम झूठ बोलता नहीं तो एक बार मंगरू किसान के बोला के पूछ ली अच्छा अबे दूध के दूध अब पानी के पानी हो जाई मंगरू जी सच सच बोले बोली सेठ जी ये बताई कि राउर आपन लड़की हिया कि दूसरा के लड़की हिया सेठ जी गरीब आदमी कबो झूठ ना बोल सकला सेठ जी आज मगरू किसान भी झूठ ना बोली है जौन बोली है तौन सही बात बोली है सेठ जी ये हमार अपन लड़की ना है ये हम गए रही सोनपुर के मेला वही मेला में एगो बाघ सनकल सारा मेला के लोग भाग पर आइल वही मेला में लड़की गिरे रहे पानी पानी के आवाज लगावत रहे एकरा के पानी पियोनी एकरा के अपन धर्म के बेटी बना के अपना घर लेके आईनी अब वही लड़की के आज रवा लड़का के संगे शादी करतनी सेठ जी ये हमार खून के लड़की ना हो ये हमार अपन लड़की ना हो सेठ जी एकरा के हम मेला में से पाक लिए बनी सेठ जी बात सही बात तभी पप्पू के बहने भी अशोक बाबू हमने से बहुत भारी गलती हो गई हमने की समझे में गलती हो गई का बाबूजी ई जन बाटे कन्हैया के बहने भी बहने भी आई हाँ हाँ मेला में से बिछड़ल आज मिल गई एगो काम कर बोला अपना गलती के माफी मांगा इनका ये कहो कि अपना बहन से बतिया के जल्दी से डोली पे चढ़ाओ इसके हमने के लेके चले जाओ ठीक है बाबूजी बाबू कन्हैया अशोक बाबू हमसे अनजाने में बहुत बड़ गलती होके जात रहल हटे हमके माफ कर दो बाबू अशोक बाबू गलती केहू जानबूझ के ना करेला समय सब करावेला अगर ये बात रोज झगड़ा तो रोज से गलती ना होई
ठीक बाटे बाबूजा अपना बहन से मिलला आ हमनी के जल्दी विदाई करे के उपाय कर भैया शिवा भैया कहाँ छोड़ के चल गए रला भैया हमरा के शिवा तोहरा के हम ना छोड़ रहे शिवा तू हमारा छोड़ के कहाँ चल गए शिवा इतना देर में एक वाली तो के हमारे याद आए लगा शिवा ना भैया या तो बहुत तारा उतरल बक भैया शिवा तू छोड़ के चल गइलू बाबा तो हमारे हाथ छोड़ के चल गइलो आखिर दुरु जना कहां छोड़ के चल गइलो शिवा आखिर कौन गलती कर देला रह दिया का भैया ई का कहता रे तू मामा तो तहार हाथ पकड़ ले रहा फिर हमरा के कैसे छोड़ देलन भैया शिवा बाबा तोरे सगले घर ना भैया ई क्या कहते रे शिवा अरे हम ही कहते अपन घर परिवार सब त्याग देलो तो हम ही के छोड़ के कहां चले जान शिवा शिवा हम जाता रे कि बाबा तोहरा संगे बाड़ो भैया ए भाई बोल शिवा देखन कब से पगला हमने कीर्ता करता शिवा पागल हो तो तकबे करिए केहू की ओर ताकती है जो चुन के दिमाग में तो जी करती है बग भैया जानता रह वो पगला के चेहरा अपना मामा तरिया मिलता शिवा अरे हमरे के बाबा पागल ना रहलो हमरे के बाबा तो निबो न हलो ए भैया बोल शिवा तनी जाके देखो ना अपने दिल में संतोष रह गयो भैया तनी जाके देखो ठीक बस शिवा अगर तू बहुत अरु आइले तो हर बात करो नहीं कटले जब तू बहुत अरु पागल में जाके देखे के तो हम जरूर जाके देखा तनी भैया मामा मामा बाबा बाबा जीरा बाबा हम तो पप्पू बाबा बाबा शिवा बाबा याद करो बाबा बाबा तू कर रहा था लोग पढ़ा का डॉक्टर इंजीनियर बनाओगे बाबा बाबा याद करो बाबा शिवा देखना बाबा का मामा तू जगह के कहत रहा पढ़ा लिखा के डॉक्टर अब पढ़ा लिखा के इंजीनियर बनाए भैया बाबा जीरा बाबा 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 हमने के छोड़ के कहां चल गया बाबा बाबू हम तो हालों में ना छोड़ रहे मेला में तू लो हमरा के छोड़ के चली गया कहाँ तो हालों के हम ना खोज हाल के खोजत हमारी हाल हो गई आज दालो से हमारा मिलन वो भी ये हालत में कि हम देखते नहीं कि सिमुआ के मांग में सिंदूर बाबू बाबा बाबा शिवा जगह आज तो मिलल बड़ा ओही शिवा हमसे आज मिल लिया एकर शादी की करा दिया मामा ई जगह घरे रह लेहु करावला शादी मंगुर की सर की रात रही है बाबा मंगरू की सर बाबू तनी मंगरू की सर के बोले
बोली काय खातिर बोलौनी रौरा धन्य बानी महान बानी कि आज जवन काम हमरा करे के चाहिए रौरा कैले बानी ये एहसान हम जिंदगी भर ना भुलाए। देखी एमे हम कोनो एहसान वाला काम नहीं कैले ई सब ऊपर वाला के लिखल होला ब्रह्मा जौन लिख देल बनी तौन बाव ना जाई ई शादी रउआ हाथे उहा के ना लिखले रहनिया हमरा हाथे लिखले रहनिया वही से हम सीमा के शादी कैनी हां ई सब ऊपर वाला के हाथ में होला हमरा कैला से कुछ नहीं के भाई वो काम करे ठीक बाटे बाप रे बाप ओई बेर से बैठल बैठल हमर जीव उता गइल। देखो तन जे विदैया कौना बेर ले मिली जे हम घर जाए। इके हम मंगरू जी के हो जे इतना उताइल बटे। अरे हमरा गांव का कोहन है बर्तन ले आइल बड़ी आ उहे कहत रही जे विदैया हमर मंगाई जे हम जाई तो रउआ लो विदैया दे दिलो। अरे सब साड़ी पेटी में धइल बा निकाल के दिया अच्छा अने आइबो हां बोली कितना अब उताइल बड़ी। अरे कितना दिन कितना सौभाग्य के बात बाटे कि आज ये समय पर लड़की का भाई मिल गई लड़की के मामा भुला रहे वो मिल गइले ओही में सब के लागल बा थोड़ा सा देर भइल बाटे तू चिंता मत कर सब पेटी में धइल बा सब पहुनी के साड़ी लेके आइल बनी सब पर देता नहीं आ वो लड़किया का मामा विदाई तार करी है उनके से जाके मांगो सब इनके जी में सब देता लड़किनी के मामा विदाई करिए तो कोइया विदाई करिए 5-6 दिन ए जो एक दर बैठल का यही जुन बाड़ है कहां बाड़ भाई का है दबा अरे पप्पू के मामा रहुआ पप्पू के मामा हमरा से बड़ी बड़ी गलती हो गई हमरा से बड़ी बड़ी गलती हो गई हमरा गलती की क्षमा कली पप्पू के मामा हमरा गलती की क्षमा कली तहरा गलती के क्षमा तो हम हमेशा कैले बने और आज भी करत लेकिन तहरा तनिया सा गलती के कारण हमनी के सब परिवार जहां तहां बिखर गई। अरे जवन काम तहरा हमरा मिल के करे के चाहिए आज मंगरू किसान कैले बने। धारा इतना अगर जानकारी रहे कि एगो भगनी के कन्यादान कइल कितना पुण्य के काम होला तो हमार बात मान गई रहे एक दिन धारा का माफ कइल पप्पू के मामा ई बेर से जो अक्षर कहब त ये अक्षर हो हम अपने मन से कोनो काम ना करब। ठीक बा अब तो जन होके के रहे तो हो गई अब अपना हाथे विदाई कराओ। दोस्तों वैसी गलतियां हमें नहीं करना चाहिए जिस गलती से हमारा सारा परिवार जो है बिखर जाए। हमें सब कुछ सोच समझ करके चलना चाहिए देखना चाहिए। इसे कहते हैं खून का रिश्ता। ये दोस्तों भाई बहन का प्यार आज भाई बहन का प्यार अमर है अमर है अमर रहेगा। और चलो डोली में बैठाओ सबको।